ओम रिद्धि बुद्धि सहिताय श्रीमन्महागणाधिपतये नमः। ओम गणपतये नमः। सुमुखाश्च एकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्ननाशो विनायकः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः। द्वादशैतानि नामानि यः पठे शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च परवेशे निर्गमे तथा संग्रामे संकट चैव विघ्नस्तस्य न जायते। शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। अभिषिक्तार्थ सिद्धयर्थ पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषाममङ्गलम् येषां हृदयस्थो भगवन् मंगलाय तनोहरि। तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबल दैवबलं तदेव लक्ष्मीपते तेङ्गी युगं स्मरामि। लाभस्तेषां जयस्तेषां कृतस्तेषां पराजयः रेखाबिन्दीवरश्याम हृदयस्थो जनार्दनः। यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजयो भूति दुर्वानितिर्मतिर्मम। अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जना पर्यपासते तेषां नित्यभिमुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्। स्मृते सकलकल्याणं भाजनं यत्र जायते पुरुषं तमजं नित्यं प्रवज्जामि शरणां हरिं। सर्ववारम्भकारेषु तरयस्त्रिभुवनेश्वरा देवादिश्यन्तु नः सिद्धिं बाह्यसान जनार्दनः। विश्वेशं माधवं डुण्डिं दण्डपाणिं च भैरवं वन्दे काशीगुहां गंगां भवानी मणिकर्णिकां। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णु महेश्वर सरस्वती प्रणम्यादो सर्वकार्यसिद्धये। ओम श्रीमन्महागणाधिपतये नमः।